कहानी सुना दे। फिर सो जाओगे? हाँ। अच्छा, आ जाओ तो भाई, सारे आ जाओ। फिर सो, हाँ, आराम तै सो जाइयो, बैठ जाओ। ठीक है, बैठ जाओ। तो एक है संतोष का फल। कहानी का क्या नाम है? संतोष का फल। हाँ। तो संतोष का फल है, एक साहूकार था। और वो बिलात में रहा करता, तो वहाँ पर अकाल पड़ गया था। अकाल पड़ गया था, तो वहाँ कुछ, मतलब, जैसे गेहूँ काटे हैं हम, काटती बेरिया ज़्यादा बारिश हो जाए तो अकाल बोल्या जा, कुछ भी ना हो खाण पीणे नै। और साहूकार के घरां था भाई, तो उसने, साहूकार ने ढंढोरा पिटवाया गाम में कि आज मैं बच्चों के लिए रोटी बांटूंगा और सारे बच्चे गांव के बगीचे में आ जाएंगे। तो सारे बच्चे, गांव के सारे बच्चे इकट्ठे होकर बगीचे में चले गए। चले गए भाई, तो रोटी लेकर गए ना वो साहूकार के आदमी, तो भाई कोई बड्डी रोटी, कोई छोटी रोटी। बच्चे के करे, वो उस तै आगै, वो उस तै आगै, मन्नै बड्डी रोटी मिलेगी, तो ये धक्का मुक्की होकर ना, और भाई सारे बच्चां नै एक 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 रोटी मिल गई। और एक छोटी लड़की थी जो, वो दूर बैठी थी, वो दूर बैठी थी अकली, भाई अपने आप मिल जाएगी मन्नै, यही भीड़ है, कोई धक्का मुक्की करे है, कोई गदर मचा रहा है। तो भाई एक छोटी रोटी बची उस बच्ची ताईं, उस ताईं एक छोटी रोटी बची, तो उसने वो रोटी दे दी वो बांटण आले नै, और वा रोटी लेकर अपने घर आ गई, खुशी खुशी अपने घर आ गई। घर आके रोटी खा ली। दूसरे दिन फिर बट्टी, तो दूसरे दिन वो एक काम बच्चां का थे, बच्चे शरारती भी हो हैं और बेईमानी में, मन्नै बड्डी रोटी मिलेगी, मन्नै रोटी बड्डी मिलेगी। वे सारी रोटी फिर पहले दिन की तरह दूसरे दिन भी बट गई। तो उस दिन भी वा बैठी, तो उसनै छोटी रोटी दूसरे दिन मिली। वो आगे अपने घर आकर जिसी उसने रोटी तोड़ी ना, उस रोटी के बीच में सोने की असरफी मिली। असरफी मिली तो उसने अपनी माँ तै दिखाई, अक माँ, ये मन्नै इस रोटी के बीच में मिली है। तो उसकी माँ ने के बोल्या पता है? बेटा, उस साहूकार के घर जाके अर दे आ इसनै, के वो चून उसनै होगा ना, जब या पड़गी किसे की, उनकी, हमारी तो है नहीं, चून के बीच में थी तो उसकी ये है। तो बच्ची लेकर असरफी और उस साहूकार के घर चली गई। चली गई तो उस साहूकार ने कहा, उस लड़की ने कहा कि अंकल, ये आपकी असरफी है, इसको ले लो। साहूकार ने के कहा, बेटी, या असरफी तेरी है। अक नहीं, मेरी नहीं है। अक यो तेरा इनाम है। इनाम किस चीज़ का है? अक ये इनाम तेरा है कि तू दूर बैठी थी और धक्का मुक्की नहीं करी तन्नै। मन्नै तो इनाम मिल गया था। अक के मिल्या? अक मन्नै धक्का नहीं लाग्या बच्चां का, और ना मेरे साथ लड़ाई हुई। मन्नै तो संतोष था अपने मन में, और मन्नै तो इनाम मिल गया था। रोटी लेकर मैं घर पर चली गई। तो भाई उसने ईमानदारी के ऊपर उस साहूकार ने अपने लड़के की शादी उस लड़की के साथ कर दी, और उस लड़की की माँ थी, उसकी पिलसण बांध दी, और उसका निर्वाह ठीक होण लग गया उसकी माँ का, और उस लड़की की शादी हो गई, वो अपने साहूकार के रहण लगी। तो ये संतोष का फल है, हमने कोई भी वो नहीं होनी चाहिए, जैसे इसमें और बच्चां ने करी ऐसा धक्का मुक्की, जो भी हमने मिलना है वो तो मिलना है, निश्चित है, है ना, वो तो हमें मिलना है। तो इस तै के मिली शिक्षा कि संतोष का फल मीठा होता है, होता ना, हैं? बस। Thank you.